सै तो। बेटा। इब इस घर में बड़न की जरूरत कोनी है, ठीक सै? बेटी, क्यों मेरे छोरे तै दूर करन लाग रही सै तू? एक तो भगवान ने पहला ही खोस लिया था, इस दूसरे तै तो दूर ना करे मन्ने। कित जांगी मैं? तू आड़े खड़ी खड़ी ना रो बारणा के मां। चल दे आड़े तै। हाय माँ। हाँ। नू है, इब यो ब्याह भी निपट गया। अर मैं नू कह री 2-4 दिन में अपणा घर नै जा आऊं। घर नै जा आऊं? के बात, के धरया सै घर नै तेरा? वो मेरी माँ की तबीयत खराब हो रही थी। तेरी माँ की तबीयत भी है ना, ले है तीसरे दिन खराब हो जा है। किमे तबीयत खराब भी होवे के बहाने मारे है, नू बता दे। माँ, इसी इसी बातां ही के बहाने होया करें। शौक थोड़ी ना उसने बीमार रहने का। बस रहण दे, मन्ने कोनी सुणनी कोई भी बात। या बहू नई नई सै, इसने के काम का बेरा सै, के काम कड़े है के नहीं, माण पड़दी सी पड़ेगी। अर मेरी बात सुन ले कान खोल के, कड़े नू सोचदी हो के या आगी तो ये सारा किमे संभाल लेगी, आगे आगे होके काम कर लिए उसका। माँ, मैं क्यों ना सारी हाण छो में ना रहा कर। भाभी जा आवेगी 2-4 दिन, अर काम करण नै तो वो आएगी, वो कर लेगी। भाभी का हिमायती, कर लेगी वा काम। उसने के ज्ञान सै किसे बात का? तो माँ सिखाओगे जब तो ज्ञान होगा, उसने भी हेर फेर आओगा, एकली काम करेगी। इब तू के चाह सै, मैं करूँ उसका आगे आगे काम? जिब तू रही, तू बड्डी सै, तू बतावेगी उसने, तू सिखा देगी, किमे ते घट जेगा? माँ, मैं नू ना चाहती अक थम काम करो, फिर भीड़ अड़ाट में जाया भी करया करें। बस रहण दे तू, मन्ने मना कर दिया तो कोनी जाणा। चल ठीक सै, रोला मत करो। ठीक, टाल कर दूंगी मैं तो जाण की। हाँ, या हुई ना बात, तन्ने बेरा तो सही, होणा तो वही है जो मैं कहूंगी, फिर पूछना तन्ने जरूरी था? फिर माँ, मैं पूछूं अर तू नू कह दे, काल नै मेरे तै पूछी कोना, मेरे तै बताई कोना, चली जांदी। वो खोट भी मेरा ही होंदा फिर। तो खोट में तो तू सही है, कौन सा खोट कोन्या तेरा? आज तो शुरू तै जिब तै तू आई सै, जब तै खोट में ही चाल रही है। सारा किमे तो खत्म कर दिया, री भी बात और बनावे सै बैठ के अड़े। हाँ, मन्ने ही खत्म कर दिया। मेरी किस्मत खराब है जो मन्ने सुणन नै मिलण लाग रहे ताने, मैं के राजी हूँ। हाँ, हाँ, किस्मत खराब सै, बेरा ना के कर्मां में लिखा के आ रही सै तू। आई समझ में तेरे किमे? अर घणी जबान तो लड़ावे ना मेरे गेली। ठीक सै माँ। ठीक सै माँ। जाणा तो नू कह दे, कोन जाणा। तो मन्ने कह दी थी, पर तन्ने तो जबान चलाणी नै, और किमे काम तो कोई नहीं तन्ने। चल ठीक है, वो रोटी बना दूं के इब्बे? ना, कोन्या बनाणी, सांझ नै बना लिए, इब के करना रोटी बना के? रोटी भाभी उस पै बनवा लिए, वो बना देगी। नई नई सै वा। तो नई सै तो काम कोन करे के? तो एकदम तो सारा काम का बोझ गेरा के उस पै? रोटी पोण में सारा बोझ पड़ गया उस पै माँ। सारा ही पड़े सै, धीरे धीरे करेगी, कोन्या करण दूं मैं। आया बड्डा, इसते आंदे लगा दी थी के काम, इसके आगे भाज भाज के मैं करया करदी, या पड़े दिन भूल गई। तो फिर माँ किमे बताओगी जदे सीखेगी। बस रहण दे, तू घणी मेर ना लिया कर, तन्ने बताऊं सूं। मेर कोन लेंदा मैं, बताऊं हूँ तन्ने। और के करे सै तू? बोलने भी लाग रहा, उसके कानी बात और बनावे है। देख जी, बस उसकी मेर सिवा और किमे काम में कोन्या। के घोल के प्या राख्या है तेरे ताई? तू एक बात बता माँ, अपणा सिवा भाभी का सै भी कौन है? अर तू सारी हाण झैं झैं करी जाओगी ना, तो इसके दिल पै के बीतेगी माँ? झैं झैं करूँ ना, ठीक करण लाग रही सूं, इसके लखणा सार होण लाग रहे सारा। तन्ने मेरी झैं झैं करणा तो दिखेगी, अर वा जो बोले वा कोन्या दिखी रे तन्ने। वा तन्ने के कहो माँ, अर वा किमे कहंदी कोनी, जदे तो उसका फायदा ठा री है तू। अच्छा, सूधी छिपकली देखी सै ना, वा है वा घुन्नी। थारा देख लियो ना तम, जिब तो किमे बोलदी कोन्या, अर जब मिल जाऊं अकेली ने, जिब तन्ने कोन्या बेरा के के बोल बोले सै वा। किमे कोनी बोलदी माँ, तन्ने तो सारी हाण ये बात चाहिए। हाँ, मन्ने ये बात चाहिए। तू अपणा काम तै मतलब राख्या कर, घर का मैं देखण लाग रही हूँ ना, तो अपने आप संभाल लूंगी। घणी जबान ना लड़ा मेरे गेल। ठीक सै, संभाल ली, रोटी खाऊं मैं तो। हाँ, रोटी खा लियो, काम पर ना चल जाइए। घणा किमे कह दे, भजन की लगी रह है बस। मेरे तै शिक्षा दे दियो तम, मैं थारी माँ सूं, तम कोई ना मेरे बाप अड़ा जो मन्ने सिखाओगे तम किमे। बस सीख ले कड़े की, जद मर्जी चल जाओ, दुकान बंद ए पावे है उसकी। भाभी राम राम। राम राम देवर। किन्ने भाजी जा सै? अरे किन्ने भाजी जाऊं सूं, घर नै जाऊं हूँ। अच्छा, किन्ने जागी नहीं सै? अर वो आधार कार्ड में वो नाम नूम वाला थोड़ा सा चेंज सा करवाना था, उस खातर जाऊं थी। वो के क्या कर अपडेट अपडेट कोनी हो रहा ना। क्या आधार कार्ड में नाम गलत सै के? हाँ, अपडेट भी तो वो करवावा है किमे बेरा ना के खाते खुते में के हो रहा है आजकल, तमने बेरा ही सै। अर जाऊं जितनी बार उसकी दुकान बंद पावा है, ले हर बस गेड़े कटवा रखे हैं, परेशान हो ली मैं तो। हाँ भाभी, अजय ने तो ब्याह लिया ही। तो ब्याहना ही था, वो के कुंवारा रखूं अर मैं? सुथरा काम हो गया। हाँ। एक बात और बता, तू बुरो ना मान, तन्ने बात पूछूं। के? इस बोड़िया का के जुगाड़ होगा? के होगा? बैठी सै घर नै। नू कुकर बैठी सै भाभी, थोड़ी मोटी तो सोच ले, आज जे उम्र कोनी आवे, याणो न छ्याणो, किसके सहारे टाइम पास करेगी या? तम कहना के चाहो सो, वा बता दो, म्हारा घर नै बैठी है ना, किसे घरां जाके मांग के तो कोन्या खावे। घरी बैठे कद उम्र आई इसकी? फिर? सारी हाण छो में ना आया करे। अरे एक बात और बताऊं तने भाभी, बुरो ना मानना तो। के? नू कह, घर की इज्जत घर ही रह जाएगी। अपना करण के पल्ला लगा जा। किसी बात करण लाग रहे देवर, जबान संभाल के बोल, कुकर लगा दियूं पल्ले। हाय भाभी, हम के दूसरा सां? दूसरा हो चाहे अपना हो, मन्ने बता दी ना, मेरी बहू से, मेरे घर ने रह लेगी, मन्ने कोन लगानी किसी के गेल पल्ले पुल्ले। क्यों इसकी जिंदगी खराब करे से भाभी? के जिंदगी खराब कर दी? जिंदगी खराब। एक नू बता मन्ने, तेरे भाई ने मरे ने कै साल हो गए? मैं भी बैठ जांदी फिर किसे के। तू कुकर बैठ जा रे, तेरे तो दो था लाड़ बरगा, एक तो चलो भगवान ने प्यारो होयो, एक तो सा हाजिर भी। दो थे तो इसका मतलब यो हो जाए है कि मैं बैठ कोनी सकूं थी? बात सुन ले देख, मैं बताण लाग रही हूँ सीधी, आज तो ये जुबान पे ले आया है, आइंदे सर कदे कह भी ना दिए, और कहण की तो दूर की बात, सोच भी ना लिए ये बात। भाभी, तेरी भलाई की कहूँ सूं मैं। मेरी भलाई करनी रहण दे, ना सोचे, अच्छा बुरा कि मैं सारा अपना आप देख लूंगी। चलो, तू के मानण की सै भाभी? हाँ, मैं तो कोन्या मानती। तो भाई जी अगर तो जिदे कोन माननी, मेरी तो मानना ही के थी। बस फिर क्यों तम अपनी जो वो करण लाग रहे सो? अपनी कोनी, समाज कानी देखणो पड़े से। हाँ, वो समाज की बात करूँ सूं। भाभी, समाज कानी देखणो पड़े से। और तू के सारी जिंदगी बैठी रहेगी, पाछे इसको धणी कुण से? बराबर यो कोई किसी को कोनी हो। इस समाज की देख के कहण लाग रही सूं, अपने समाज में के हुआ है, अपने बेरा कोन्या। विधवा है ना, तो विधवा की जिंदगी बितानी पड़ेगी। अर दो रोटी इसने मिलण लाग रही से ना, मैं कितना काढ दी तो कोन्या इसने, और जिंदगी बिताण खातर चाहिए के दो रोटी, वे इसने मिलण लाग रही टाइम पे। भाभी, सारी चीज चाहिए से, पेट की आग भी जरूरी से। बस, बहुत हो ली है, मन्ने घणी सुन ली, इब घणी पै पै नहीं मेरा आगे। मन्ने बता दी, मेरा जो फैसला है ना, वो नू ही रहेगा। भाभी, के मानना से तू? तेरी तो बुद्धि गुद्दी गेल न से। थारी सै ना सही सलामत, वाही बहुत से। मेरी बुद्धि काम आओगी, थारे आली बुद्धि काम कोनी आवा मेरे। मैं माणसां में बैठूं सूं, चर्चा भी चाल रहा से। तू के बाहर जा सके? अच्छा। हाँ। ये चर्चा भी तैं चलांदा होगा, मन्ने नू लागे है। तेरा तो सदा आण का ही काम रहा। मेरे वर्गी तक मैं बात सुन ली, बाला वर्गी तो सुन ली, और किसी तीसरे धोरे जाके वही चुगली पीटनी। हाँ भाभी, मैं अपने घर की क्यों चुगली पीटूं तो? ओ तो पीटन तो लाग रहा है, ओ तन्ने के बेरा लाग्या, के होण लाग रहा, के नहीं। मैं आदमी में बैठी सूं, माणसां में जाके माणसां वाली बात कर लिया कर। ये लुगाइयां वाली चुगली पट्टा छोड़ दे। माणसां वाली बात करूं सूं मैं। रहन दे, ये माणसां की बात है। मेरे तो दिमाग में बैठ रही से, मेरे गेली माथा मारण की कोई जरूरत ना है। चलो भाभी, तेरे आगे आऊंगा सारा, करया धर्म कर्म। कोई ना, मेरे आगे आओगे ना, मैं अपना आप देख लूंगी, अपने कर्म अपने धोरे रख। मन्ने कोनी मतलब, काम कर अपना जाके। भाई ने सुख ते टुकड़ा खाण दिया ने, ये भी उस तरह है। हाँ, तैं खुआया करता उसने, घणा ना बोले। अरे सारी हाण इस फोन में बड़ी रहोगी के? तो और के करूं, काम करण तो वसा ही ना। तो थोड़ा मोटा हाथ तू भी बटवा दिया कर। हाथ मैं आप बटवा दूंगी, मन्ने वा सुहांदी कोनी, ठीक से। सुहांदी कोनी, इसका के मतलब होया? घर की सदस्य हो वा भी। घर की सदस्य तो के बात होगी? विधवा रांड लुगाई, अर सवेरे पहले मेरे मुंह माथा लाग जाए है। भाभी हो वा, अर भाभी माँ वर्गी होवे है। भाभी होगी तेरी, ठीक से, मेरी कोन लागदी तलाकण भी। अर उसने कह दिए मेरे स्यामी ना आ जाएगी। इतनी क्यां तै उखड़ रही तू उस खातर? तो मन्ने वा कोनी सही लागदी। मन्ने तो नू कही थी ना आपने, शहर में रवांगे, ब्याह कर ले, तो चलो घर ले लो। तो शहर में भी रह जाएंगे। कद रह जावांगे? तू ढाई दिन की बात करे है, मेरे एक मिनट भी बर्दाश्त कोनी हुआ इस घर में, ठीक से? एक मिनट भी क्यां तै बर्दाश्त कोन तेरे? नुए तो माँ सिर पर चढ़ी रहा करदी उसके, अर नुए तू चढ़ेगी ना, नु काम कोन चाले। अर एक बात बता, दो रोटियां तो खावे है, सारा दिन काम करावे है। फिर यार, दो रोटी खाणी उसने, आपके घर जाके खा लेगी पीर में। आड़े क्यों मेरा माथा बन रही है वा? माथा के बन रही है, काम तो करवावे है सारा। काम करवावे तो आधा हक लेवेगी वा, ठीक से। अरे, या सारी जमीन जायदाद आपका नाम करवा लो। नाम करवा ले अर चाहे ना करवा ले, उसका के किमे सै बेचारी के, अपने सहारे रहो है। फिर सै ना तो के बात होगी, इस घर में ब्याही आ रही है, आधा हक लेण ने तैयार बैठी है अगली, तो हक ले जा, कित ले जाएगी वा हक ने? हक लेगी, करेगी के वा? फिर नहीं करना तो पहले ही रांद काट देना उसकी। ठीक से, तेरे तक ही जीत्या जाओ है, कर लूंगा मैं माँ तै बात। ठीक से, और कह दियो उसका बाबू उधर फोन कर दियो, ले जाएगा उसने। मन्ने कोनी सुहांदी यार वा, सवेरे पहले माथा लग गया मेरे वा। ठीक से, मैं उसका काम भी के हो रे? माँ तै कर लूंगा बात। ठीक से। तड़के में सब्जी लाई जाएगी, बूंद घालनी हो जाएगी। बाबू। हाँ बेटा। क्यों अड़े मेहनत करण लाग रहे? बेटा, नू से मेहनत की थी, यो साफ करके ने, और वो गोंदली लगा देंगा, किमे आलू लगा देंगा, घर की सब्जी हो जाएगी। कित आड़े लागण दे हैं? सारा लागण दूंगा। मैं नू करूंगा, लेकिन वो तार खींच दूंगा। इसा पड़ोस ना है बाबू, आड़े प्लाट में आड़े वाही बात से किमे लगाओगा और पड़ जाएंगी इसने। संभालतो रहूंगा बेटा, ना चिंता करे। और बेटा करण, नू ना रह, तू बुदासी हुई देखी। बोड़िया मरी बात, तू जमा ए नू शरीर की भी सुधि कोन रखे। के शरीर की सुधि रखूं बाबू? नू करे, रोटी राटी बना, तू नू करे, रोटी खा ले जाके। भाई, रोटी तो मैं खा लूंगा, तू नू करे, नाई कै जा, दाढ़ी कटिंग ये करवा आ सुथरी ढाल। करवा आऊं बाबू। अरे आज टेम ना लाग्या, खेत में टेम लाग गया। अरे चौधरी भी बहुत भलो आदमी सै, जिक्र करे थो, काल फोन आए थो, न्यू बोलो, "चौधरी साहब, मैं देखण लाग रहा हूँ कोई ना कोई, करण नै दूसरे ब्यावांगा।" ना बाबू, मैं ना करूँ, बस एक तै छिक लिया मैं तो। किसी बावली बात करे बेटा, अपनी ना मनाए कोन चालैगी, ब्याह ना करवाओ तो। अर अपने किस चीज की कमी सै? ठीक सै बाबू, थम कहोगे उस तरह कर लूंगा मैं तो। हाँ, हरदम रहा कर नू, चाहे छाती ते रह। ठीक सै बाबू। खेत में ठीक सै के? खेत में तो ठीक सै, चुगाई आला लाग रहा है। चुगाई आले लाग रहे हैं। हाँ। और न्यू है 3-4 किल्ले सुलझ जाएंगे। सवेरे ट्राली में छोड़या था। हाँ। और इब उन खातर एक दो ठंडा लेके जाऊंगा। कोई ना, ठंडो ठंडो ले जा भाई, भुजिया भाजिया ठंडा ठंडा खुआ, हाँ। खुआ पियाई कराओ ना जी, दाम चुगू इनके पास। या तो सही बाबू, हाँ। थोड़ा न्यू है। और माड़ो सो हिसाब दाम राखिए, तोल ताल करो और हिसाब तो सारे काम वो बढ़िया कर ले है। अच्छा, अच्छा। हाँ, उस तै सौंप दिया मनोज तै मन्नै। अच्छा, भाई, अच्छा। तू शाम नै तोल दिया कर सारे के, सही हिसाब किताब राख। और तो बाबू भाई बात सै, गाम के आदमी है, कोई न्यू तो सुन ले बिहारी पकड़ के ल्या रहे। ना, ना, बढ़िया बात। 1 रुपया फालतू दे देंगे तो भी कोई दिक्कत कोनी। कोई बात कोनी पीसे की भाई, काम भगवान ने बतेरा दे रखा है अपने तै। ठीक सै बाबू। ठीक सै, मैं खा ल्यूँ रोटी तो, चिंता ना कर, तू जाके ठंडा ठंडा ले जा। ठीक सै। पिया आ। ठीक सै। समारा वाला काम करवाइए बेटा, हैं? ठीक सै, करवा आऊंगा। हाँ, देखो डाढ़ी हो रही। कोई ना, इब जाऊंगा, जांदा नाई कै जाके। खा ली की रोटी? मैं तो खा आया था, थारी धरया। चल ठीक सै, खाए तो। ठीक है। मैं थोड़ा सा काम करके ना, और खा ल्यूँ रोटी। एक दिन क्या मजदूरी लागेगी, ये बुला के एक दो ने काम धाम करवा दो और तार कसवा दो फिर। इसतै अच्छा तो जखे में वो ना अड़े, जब फायदा है। मैं जाली लगवा के 5 फुट की, हाँ। गेट लगवा दूँ। ठीक। अपना तालो मार दे। नहीं, बेवड़े है ना। हाँ। ये सारे के ना माड़ा आके बैठ, रात ने बैठ के पीवैं हैं। ये देख कप कप कितने, थैली थैली। और अपना पानी चाली जा सै वाटर सप्लाई को। हाँ, पानी तो भर दिया करां। मैं उन्हें कुल सा बना दूँ, काट काट के क्यारी छोटी छोटी। ठीक सै बाबू, हैं? मैं तो पर लेख पुलिस सब की मैं बो दूँ इसमें धनिया धनिया। हमने भी खेत में ना जाण देंदा, तू बाहर लागे रहो हो। हमने भी ठाली तो वाए बात, बैठ के राजी कोन था हम। अरे भूख लाग जाओगी, इसके सारे थोड़ा मोटो काम करा दो। ठीक सै बाबू। हैं? अर न्यू सै, ता सारा दिन बैठूं भुंडो लागूं। घर ही रहणो भी जरूरी सै। ठीक सै बाबू। हाँ, ठीक सै बेटा। ठीक सै। हाँ, कर ले काम, है। ठीक सै बाबू। पूरो जमा है उदासी, उदासी भाई। सब मालिक बल्ली करे। मेहनत करा ना तो फल जरूर देगो मालिक। का सब्जी लागण को, सारी सब्जी लाग गई यार, थोथो बना दूं इसमें। बेटा अजय, देख, या घर की रजिस्ट्री है, खेत की सै, सारा किमे मन्नै थारा नाम करवा दिया है। इसे बात की चिंता थी ना थारै, भी काल नै जे इसका नाम करवा दिया या इसने धोखे तै करवा भी लिया किमे अपना नाम, तो सारा किमे ये लेके चल जाएगी। इब किसे बात की कोई भड़क ना है। अर या सै बैठी रहेगी उरै, थानै फ्री फंड की नौकरानी मिल रही सै, थारा आगे का काम करी जाएगी। माँ, मन्नै माँ नौकरानी की कोनी जरूरत है, इसका भाई नै बुला अर इती भेज दे। किसी बात करण लाग रहे सो तम? आगे काम करण लाग रही थारै, नौकरानी की वो के बात होगी थारै? फिर इसका काम के है माँ? तो काम नहीं बनू बता, तमने के दुखी दे करे सै वा? तो उरे जद कोनी चाहिए, मैं रही आड़े काम करण ने, इसने भेज दो इसका घरां। काम या आप कर लेगी माँ सारा। अरे इसका इब किमे उरे रहा थे कोनी, इब उरे करे भी के गी या। चलो, जुकर तमने सही लागे है, वो काम हो जाएगा, कोई बात नहीं। अर मैं नू कहूँ सूं, देख, कोई जरूरी ना है इब शहर में जाके किमे काम करण की। सारा किमे अपना उरा रह दाऊं सुथरी ढाल, उरे देख ले कोई छोटा मोटा काम, या अपना कोई धंधा शुरू करा है तो वो देख ले, पर किते कोनी जाणा, घर बार संभालो, दाऊं दोनों जणे मिलके मेरी सेवा करो। अरे सारा कुछ था, जिस बात का तमने डर था, वो थारे नाम हो ही लिया। और तो सारा काम कर दे मामा भी, तू आखिरी वाला काम है ना, ये और कर दे। उती बुलाए की और इती काढ दे एक बार घर तै। उरे बुलाने की के जरूरत सै, मैं अपना आप कह दूंगी, बुला लेगी अपना भाई ने और चली जाएगी। वो तेरा काम है, तू कुकर सेवा करेगी। की चिंता ना करे माँ, मैं तेरी अच्छी तरियां सेवा करूंगी, तू उसका भरोसा ना रहे। ए बेटी, बेरा सै मन्ने इस बात का, जिब्बे तो मन्ने सारा किमे थारा नाम करवाया सै, अर मन्ने बेरा था किते न किते तो पाप तो इसका मन में भी होगा। अर किमे बालक ने, चिड़क ने, सोचूं तो मैं भी नू ही थी, भी उरे तै काढ दियो इसने, पर मेरे तो नू थी ना एक मन में, भी काम करे है, अपना नौकरानी की ढाल चाली जाएगी, अपन के मतलब है किसे बात तै और। पाप था जदे उरे रहो थी माँ, नहीं तो किमे साथ थे कोनी, और किते ब्याह कर दे करके। या बात भी ठीक है सै, इसे इसके घर के हैं, अर मन्ने तो नू लागे इसके भाइयां ने छोड़ भी नू ही राखी सै या। पर मैं के इनकी चालण दूं हूँ, मेरा बस पड़े ने तो सांझ तै पहला घर तै काढ दूं। पर मैं लोगां के डर तै मैं थोड़ी सी, मैं चलो रे, नू कहेंगे ले, ये क्या सुहाई कोन्या इनके, काढ दी घर तै। तू थोड़ा यो करड़ा काम, करड़ी हो के यो काम और कर दे तू। तो कर दूंगी, क्यों वो करण लाग रहा सै तू? आया बड़ा। कद करोगे माँ? कितने दिन हो गए? तो तम ही पहला ही मुंह माथा फूक देंदे मेरे, मैं उसे टाइम ना काढ दूं और घर तै, मन्ने के बेरा था, तम बोले कोन्या। तन्ने कद कही सै, आज जिक्रा करया है, देख। माँ, मन्ने इनती कही थी। या तो कह्या करदी माँ, फिर मैं नू सोच्या करदा, काम करे है, करी जाओगी। बस फिर मेरे पे के दोष देण लाग रही सो? के काम है घरां, मैं आप कर लूंगी, थाम इसने भेज दो घरां। मैं तन्ने कहण लाग रही हूँ ना, तू देख ले उरा काम। चलो ठीक है माँ, कर ले तू बात। हाँ, कर लूंगी मैं, भड़क ना ले। अर तू बेटा देख, अपना दाऊ रहिए इब। मेरे तो इब आसन है कोन्या किमे काम करण की, क्योंकि मैं तो पहला ही टूटी पड़ी सूं। देख, पहला तेरा बाबू चल्या गया, फेर यो जवान छोरा चल्या गया, तो मेरे बस की बात कोन्या है। ज्यूकर तम कहोगे ना, उसे ढाल रह लूंगी, पर भाई सारा किमे घर का अर बाहर का सारा संभाल लियो इब। तू काम की टेंशन ना ले माँ, मैं काम सारा कर लूंगी, ठीक सै, अच्छी तरह सेवा करूंगी। हाँ बेटा, या तो मन्ने बेरा ही था जिब्बे तो, पर या मनहूस है ना, इसका आए पाछे सारा किमे खत्म हो लिया। मेरा जी जाणै है, कुकर इसने झेल रही थी मैं। ठीक सै माँ, इसने भेज दो। जा, कर ले अपना काम, और जब भीतर सै तो मेरे कन भेज दे उसने। इबे कहोगे? मेरी मर्जी सै, किस ढाल बात करूं, फिर सै कित, वा भीतर है के? भीतर ही बैठी होगी, काम भी कोन करती वो आजकल तो। क्यों, क्या हो गया उसका? अड़ पाट रहा है? कोनी, काम तो मैं करूँ हूँ इबे। अच्छा। बैठी रहे भीतर। ए महारानी नू सोचे सै के भी घर की मालिकण मैं सूं। कदे पड़ोसियां के चल जा, कदे किते चल जा, कदे किते, फोन पर लागी रहे है। देख। टेम टेम दा संभाल लियो माँ, फिर उसके गेले मेरी बदनामी होंदी आडे। नई बहू नू करे। मन्ने तो बेरा भी कोन था भई या इसे काम भी करण लाग रही सै। मेरे हिसाब ते तो मैं काम लाग रही होगी अपने। मैं तो तन्ने बेरा है सत्संग में चल जाऊं हूँ और किमे काम है वो संभाल ल्यूं हूँ। थम देखदे तो कोनी माँ, जदे तो मैं कहूँ, सारा दिन तो घरां मैं रहूँ, मैं देखूँ उसके लक्षणां ने। तू चिंता ना करे, तेरी माँ बैठी सै ने, वा इस घर में कोन्या राखणी ने, इबे काढी देख। ठीक सै माँ। हाँ। बनेगी या लाड साबणी, चलावेगी फोन, समझे मालिक अपने आप ने। ओ महारानी, किस खातर करण लाग रही सै ये पूजा पाठ तू? माँ, पूजा पाठ किस खातर करी जा? ये तो रोज तुलसियां ने पानी दिया करूं, के बात होगी? बस रहण दे, मुंह में राम बगल में छुरी। ये पूजा पाठ करे है ना, ये दिखावे मेरे आगे कोन्या चाले। अरे, जे ढंग तै किमे कर लेंदी, तो मेरा बेटा आज मेरे आंख्यां आगे हो। माँ, तू हर बार मन्ने क्यों दोषी ठहरावे है? अरे, कौन इसी लुगाई है जो अपना आदमी ने मार के राजी है? माँ, कदे थमने मेरा दर्द जाना है, कदे पूछी हाल चाल? बस तू ठीक ठाक है? बस रहण दे, अपनी बकवास आड़े बंद कर दे, मन्ने जाणना भी कोन्या। अर के का है, हाल चाल पूछ लियो, क्या खातर भाई? अर इसी कौन लुगाई है जो अपना माणस ने मार के राजी हो? यो जीता जागता सबूत खड़्या। तू आई थी ना, जिब ते उसके उल्टे लागने शुरू होए थे, और तू उसने खा के ही मानी। माँ, इसे ताने तो ना मारे। अगर थम ए नू कहोगे तो बाहर के के सोचेंगे? बाहर के तो अपना आप हाथ पड़ेंगे, वे भी नू कहेंगे। तू के सोचे है, बाहर के कोई किमे कहंदे कोन्या? अर तेरे मुंह पे ना बोले तो के सै, पीठ पीछे तेरी चुगली होवे सै, तन्ने बुरा भला कहवे है। अरे मैं तो सुणू हूँ, लुगाइयां में बैठू, मन्ने बेरा सै। आई समझ में तेरे? अरे खैर छोड़ इन बातां ने, माथा मारण खातर टाइम कोन्या मेरे धोरे। अपना भाई धोरे फोन कर अर चली जा उरे तै, बथेरा रह लिया था उरे। किसी बात करण लाग रही है, मैं कित चली जाऊं? माँ, तेरे आगे देख हाथ जोड़ू हूँ, मन्ने इस घर तै किते ना काढे। क्योंकि मैं वो देख, इस घर में तेरे बेटे की याद है, मैं उन यादां के सहारे अपना टाइम पास कर लूंगी। देख, मैं ना जाऊं किते भी। ना तो मेरा बेटा रह्या, अर के याद सै तेरी? कोई बालक चिलक ने किमे गोदी ने तेरे हाथ उंगली किमे सै तो हाथ कोन्या, जिसके सहारा तू उरे बैठी रह। अर काल ने किमे ऊंच नीच होगी तो मेरा छोरा ने और बदनाम करेगी। इसतै अच्छा अपना घर चली जा। माँ, तू इसे इल्जाम लगाण लाग रही है, क्या खातर माँ? तन्ने मेरे में कित कमी दिखी? हाथ ना लाओ मेरे, इल्जाम कोनी लगांदी। जो बात मन्ने दिखण लाग रही है ना पहला, उसका समाधान पहला तय करूँ हूँ। तू के गलत करण लाग रही सूं? तू थारा घर ने चली जा ने, के धरया सै तेरा आड़ै, नू बता दे मन्ने, के रह रहा है? माँ, हैं? जब मेरा बाबू कहा था ले जाण की, जब तो थम हाथ पैर जोड़न लागे, अक कित्ते ना घालूं मैं अपनी बहू ने। आज मैं इतनी भारी होगी के थारे ऊपर कि मेरे इस घर में रहना भी दूभर हो रहा है। मती मारी गई थी मेरी, जो तेरे बाबू आगे मैं नाट गई। आई समझ में? पर ये मन्ने दाऊं सूती ढाल सारा किमे दिखण लाग रहा है, अर दाऊं समझ में आगी मेरे कि तेरी इस घर में कोई जगह कोन्या। तो अपना घर चली जा, फायदे में रहेगी। देख, प्यार तै समझाऊं हूँ, चली जागी तो ठीक सै, नहीं तो धक्के मार के काढनी पड़ेंगी, लोग तमाशे देखेंगे। के चाहवे सै तू, म्हारी भी बदनामी हो, बेइज्जती हो मेरी। चली जा ना अपना भाई धोरे फोन करके। माँ, इसा काम मैं कदी भी ना करूँ कि थारी बदनामी हो, थारी बेइज्जती हो। अगर थारी इस्से में भलाई है, इस्से में खुशी है कि मैं इस घर ने छोड़ के चली जाऊं, तो माँ, मैं चली जाऊंगी। हाँ, या हुई ना बात। जिस ढाल तू मेरी बात मानै है ना, तो एक में मान लिया कर, पर ना, बेरा ना के बाण पड़ रही सै। पहले तो जबान लड़ाणी ही लड़ाणी, उसमें ना नुकुर करणी ही करणी, फेर जाके हाँ भरेगी। बेरा कोन्या के फितूर सवार हो रहा है तेरे सिर में। ठीक है माँ, मैं अपने भाई धोरै फोन कर लूंगी। हाँ। पर अपना ख्याल राखियो। और मेरा ख्याल राखण मेरी बहू अर बेटा सै, राख लेंगे मेरा ख्याल, तेरी जरूरत कोन्या मन्नै। आई समझ में? मैं तो न्यू चाहूँ माँ कि आपकी बहू आपकी इतनी सेवा करे कि कदे मेरी कमी महसूस ही ना होण दे, कदे थारे बेटे की भी याद ना आण दे। ओ, तेरी ढाल कोन्या मैं, मेरे बेटे की तो याद जिब आवै, जे मैं उसनै भूलूं हूँ कदे, एक सेकंड भी इसी कोन्या होती जो मन्नै याद ना आवै। आई समझ में तेरै? एक एक सांस गेली याद आवै सै वो, पर करूँ के, अपने उस दिन नै कोसण लाग रही हूँ जिस दिन तू ब्याह के ल्याई थी इस घर में, अपने बेटे के रिश्ता पक्का करया था। मन्नै के बेरा था, इसी निर्भाग सै तू के पैर धरते मेरे बेटे नै खा जेगी। इब समझ में आगी ना तेरे जो मन्नै कही सै? कर लिए अपने भाई धोरै फोन, अर चल जाइए। मैं सत्संग में जाके आऊँ, आऊँ ना उतने मन्नै दिखणी नी चाहिए उरे, ठीक है ना? हे भगवान, किस कर्म की सजा देण लाग रह्या तू मन्नै? मेरी के गलती है? क्यों करण लाग रही मेरे गेल ये? जब तो चोरी होके न्यू कह दी, अक मैं आड़े राख लूंगी, किते कोना भेजूं। और आज, आज मैं इन्हें इतनी भारी दिखण लागी कि मेरी दो रोटी भी दुखण लागी। कदे वा ताने देवै है, कदे सासू ताने देवै है। न्यू करूं, भाई धोरै कर ल्यूं फोन, के फायदा आड़ै रहण का। हेलो। हेलो। भाई राम राम। राम राम बेबे, ठीक है? हाँ ठीक हूँ भाई। के बात हुई, उदास क्यूकर हो रही है? भाई के करूँ, किस्मत ही खराब है तेरी बेबे की। के बात हुई, बता। बात के है भाई, जब तो थारे आगे मीठे मीठे सपोले लगाऊं थी, अक ना चौधरी साहब, कोना भेजां, या तो म्हारी बेटी है, अपनी बेटी बना के राख लेंगे। और आज, आज मैं भारी दिखूं इन्हें भाई। के बात हुई, मन्नै बात बता सारी, मैं इबे आ जाऊंगा तन्नै लेण, टेंशन क्यां की ले है? या ही बात कहनी थी भाई, क्योंकि मन्नै इस घर में कोना रहण दे। तेरी मौसी नै कही कि अपने भाई धोरै फोन कर दे और चली जा तू, लिकड़ जा इस घर तै। कोई बात कोनी, मैं आऊँ, अपना तैयार हो ले। अर एक बात और भाई। यो घर और जो 6 किल्ले थे, वो अपने बेटा के नाम करवा दिए इसने। असल में इब मेरी क्या जरूरत है, क्योंकि आड़ै सै भी के मेरा, अगर तेरा जीजा ही ना रहा, तो बता मन्नै के करना आड़ै। इब तो मैं खुद ही कोना रहना चाहती भाई, तू आ जा, बस ले चाल मन्नै। ठीक है, मैं यो आया। ठीक है भाई। ठीक है, तैयार हो लिए, कोई बात ना। ठीक है, मैं तैयार मिलूंगी। ठीक है। हो सके तो स्याणा मन्नै माफ कर दिए, क्योंकि मैं जिम्मेवारी ना निभा सकी, तेरी माँ की सेवा ना कर सकी मैं। माफ कर दिए मन्नै। ये तो आले पड़े सैं, सूखे ना तो कोनी। हाँ, बोल। के बोलूं? आ गया? हाँ, आ गया। या चाहवै थी के? तन्नै बेरा ही सै, तो क्यों बूझण लाग रह्या सै? अच्छा, नू बता, उस दिन जब मैं अर मेरा बाबू लेण आए थे, उस टाइम पे क्यों हाथ जोड़े थी जब? अकल पे पत्थर पड़ रहे थे मेरे, वो हट लिए इब। मन्नै बेरा किसे पत्थर पड़ रहे थे। ठीक सै, घणा माथा ना मार मेरे गेल, इस खातर कोनी बुलाया कि तू आड़ै आके भाषण दे। माथा के मारूंगा, मोल लेके आए थे, ब्याह के घाली थी। तो ब्याह के घाली थी ना, जिब मन्नै नू बता, मेरा बेटा ही नहीं रहा, तो मैं इसका अचार घालूं आड़ै? फिर उस टाइम पे माथा कोन फूक सका थी? फूक राख्या था, आई समझ में? कोन्या थी मन्नै कि मैं उस टाइम मन्नै खुद नै चेता ही कोन था। परिवार आया था, आई बात समझ में? उस टाइम पर तू कह सके थी, ले जाओ भाई अपनी नै, उस टाइम पर हम ले तो उस टाइम मैंने कह दी, इब थारी बेबे थारे गेली घालण लाग रही हूँ, के बात है, थारे तै दो रोटी कोनी खुआई जाती के? बेरा है, वा दूसरी आगी, नौकरानी की तरियां राख राखी थी, ये काम करण आगी री, म्हारे नै काढण लाग रहे हो। तन्नै जो मर्जी सोचना है ना, सोच ले। जितना भी जमीन पे हिस्सा है ना, सारा मेरी बेबे नै दुआऊंगा। आई बात समझ में? तेरे बरगे 36 टकरे हैं। आई समझ में? टकरे कोन तन्नै, ईब टकरे। तो तेरे जो बनता हो ना, वो कोर्ट पड़या, वो थाना पड़या, बणा ना, वो कर लिए। कर लूंगा मैं। ठीक? हाँ, कर लिए बस। सुनीता कड़े, बुला। बुला ले, मार ले रुक्का। आ गया भाई। ठीक सै माँ। अपने भाई नै डांट ले, नहीं तो जमीन में जायदाद में सारा में हिस्सा सा दे दूंगी। मैं आप ले लूंगा, तू टेंशन ना ले बेबे। कोई ना, देख लूंगी, तन्नै भी हिस्सा लेणी है, नहर दुआ नाले नै भी। कच्चे खिलाड़ी टकरे हैं, ईब टकरे असली, ठीक है। ओहो। और एक पाई कोन छोड़ूं उसमें तो एक या पाई। मूंग और मसर की दाल। सोच समझ के बात कर भाई, ठीक सै? या रही जमीन की बात, तो या जमीन आज मेरे नाम सै। अच्छा, या बात ही सुन भाई, मेरा दाल में काला है। जाते घर तै काढो के, इब थाने नौकरानी की जरूरत कोनी पड़ी। ज्यां तम घर तै काढण लाग रहे हो। ये जो तेरे नाम नै या जमीन, या मैं आप उतरवा ल्यूँ, आई बात समझ में? जब तक दूसरा आदमी सहमत ना हो ना, जब तक जमीन नाम नहीं करा सकते। हक है मेरी बेबे का भी, अर मैं यो हक ले जाणू मैं। अच्छा, फालतू बकवास करण की जरूरत ना है। बैग ठा अर तेरी भाण नै ले, चलता बण आड़े तै, ठीक सै? घर मेरा है यो। कोई ना, आज तो यो घर तेरा हो गया। अर मौसी, मेरी बात याद राखिए, भगवान के घर में देर है, अंधेर कोनी। अर पछताओगी जो तन्नै मेरी भाण के कोई बात ना, मैं पछताऊं, जिब आगे ना आइयो तम। इब नू कहण लाग रही, इसने ले जा। बड़ा बकवास करण लाग रहा। ले जाऊंगा, दिक्कत क्या मांगे है, टेंशन ना ले। ठीक सै। आ जाओ। वो रास्ता है, चल जा। रास्ता एक दिन तू भी नापेगी, आ जा। कोई ना, नाप लूंगी। ये तेवर किते और जाके दिखाइयो, ठीक सै? निर्जा ए, क्यों गंदे का मुंह लागण लाग रही सै? देख्या कोनी, बोलण का भी वो को बेरा ना, जमीन का हक लेगा। अरे किमे बालक चुलक हो तब भी देख ले। अड़ै इसने बिठा के, छाती पे बिठाई राखूं इसने। वो तो नहीं भाई, चल आराम तै बात कर ल्यां। अड़ै सिर पे चढ़े है के? छोड़ बालां नै, चल भीतर नै। चलण दे, मैं काम सै इनका तो। हे भगवान, मेरा नै के हो रहा सै? लड़कुआं सी लाग गई, नू लागे सै बुखार सी हो गई। मंजू, ए मंजू। हाँ माँ। उरै आइए बेटा। के हो गया? हे नू कहूँ थी, थोड़े तो मेरे पाँव से दबा दे, अर दो घूंट चा की बना दे, बड़कुआं सी लाग रही पैरां में। पैर? जी तो करे तेरा गला दबा दूं मैं। के बोलण लाग रही सै बेटा तू नू? के बोलण लाग रही है? सारा दिन तो थारा घर का धंधा पीटूं, अर इब तो ये पैर दबा दूं, यो ही काम रह गया बस, और के किमे काम सै मन्नै? हे बेटा, आसन कोन्या, नू थोड़ा बहुत काम मैं करवाऊं सूं, अर माँ सूं तेरी, नू तो देख ले। के फिर माँ सै तो थोड़ा बहुत काम करवा दिया कर मन्नै, सारा दिन खाटली तोड़े जावे। काम है, के काम करवाया है तन्नै इसा मेरे ती? इब ती कोन करवाया, अर इब मैं काम करवाऊंगी तेरे पे, ठीक सै? खड़ी हो ले इस खाट में तै। है, कुकर रंग ढंग बदल रहे सै तेरे। जिब तू नू कह्या करदी, माँ, ये जमीन वगैरह सारा म्हारे नाम करवा दे, मैं बढ़िया ढाल थारी सेवा करूंगी, और आज ये बोल बोले सै तू। अर नू बता, थारे कहण पे तो मन्नै वा बहू भी घर तै काढ दी। मेरे कहण तै काढ दी के वा बहू, हैं? यो इल्जाम भी मेरे ऊपर लगा द्यो। और किसके कहण पे काढी थी बेटा? तमने तो कही थी के हमने या सुहांदी कोन्या, काम धंधा हम अपना आप संभाल लेंगे। अच्छा, सुहाई मन्ने कोनी वा, सुहावै तन्ने कोन थी वा, ठीक सै? है, इतना बड़ा इल्जाम तो ना लगावे, थारे तै तो वा ही ठीक थी। बड़ा इल्जाम कोनी, ठीक सै, रांडे रोणे सुण लिए तेरे, जाके रोटी बना ले, भूख लाग रही है। हे, मेरी आसन कोन्या। आसन दिखा दूंगी, अड़ै चोचले करवा दूंगी। थारा बेटा आण आला है, भूख लाग रही होगी उसने भी। तू बेटा आण आला है? मैं नू कहूं खड़ी हो ले, रांडे रोणे मन्ने कोन सुहावे। के रांडे रोणे कर दिए मन्ने? खड़ी होके काम कर ले। अरे बडणी बहू काढ दी, छोटणी बहू नू, छोटणी बहू नू। हे भगवान, ये दिन देखणे बाकी रह थे। कसूता गोडा में दर्द हो गया। ले, टिकड़े। के सै यो? रोटी सै, और के है? तो इस मिर्च गेली खाएंगी? तो और मटर पनीर ल्या दूं? हे बेटी, इब तो रोटी सब्जी बना के आई सूं, थोड़ा सा साग धर के ल्या दिया इस पे। फिर कितनी बनाई है वा? थोड़ी सी सब्जी, हमने दोनों ने सरेगा बस। अपणे हाथां तै बना के आई सूं, मन्ने बेरा सै कितनी है अर कितनी ना है। सांझ ने नू खिंडावेगी, इस तै अच्छा मेरे टुकड़े लाग जाएंगे। कोनी सब्जी सब्जी या है, रोटी खा ले इसके गेले। सारा दिन गोड्डा का हाथ लगाए रखे है, बेरा नी क्यों रहा है। तो बेटा, इब के मेरी उम्र रह रही सै, गोड्डा के तो हाथ लगाऊंगी। कदे मेरे हाथ दुखे हैं, कदे मेरे पैर दुखे हैं। काम तै बचण खातर बेरा नी के के बहाने टोहे जा हैं, कोई बहाना कोन चाले, ठीक सै? हे बेटी, बहाना के हुआ था? तो ये तेरे बहाने सै। उम्र हो रही सै मेरी, मेरी उम्र में आओगी ना, जिब बेरा लागेगा, बहाने सै के है। कितने बहाने कर ले, काम तो घर का सारा करना पड़ेगा, ठीक सै? तो बेटी, करन तो लाग रही सूं, ढंग की रोटी तो मांगन लाग रही हूँ। ये टिकड़े खा ले अर सुण, मैं आराम करूँ हूँ। अर चा लिए आइए 3 बजे आली बिना ए कहे। ठीक सै। बिना कहे आनी चाहिए चा। कह तो दी जिब। खा ले इन टिकड़ियां ने, मेरे मुंह कान देखे सै। संतोष, किसने के दोष देवेगी? कोई तो नू कह्या करे है कि एक हाथ कटवा लिया, तन्ने अपने दोनों हाथ कटवा लिए। अरे उस बहू ने कदे नू सलूक कोन्या करा मेरे गेली, अर मन्ने कदे उसकी इज्जत कोन्या करी, जिसा मन्ने करया है, वो भुगतना तो पड़ेगा। कित जाऊंगी मैं? हाँ, जे उसने ल्याण की भी सोचूं, तो किसका सहारा ल्याऊंगी अड़ै, किसका बिठाऊंगी? जड़ै मन्ने खुद ने रहने जगह कोन्या, उसने कड़ै ल्याऊंगी मैं? तन्ने उसके गेली जो करया ना, वो तेरे गेली होण लाग रहा सै। मन्ने के बेरा था, ये जमीन जायदाद का अपना नाम करवा के अर नू सलूक करेंगे मेरे गेली। जब अपना बेटा ही अपना कोन्या, तो बहू तै के उम्मीद कर सकूं हूँ? उसने कदे नू सूखी रोटी ल्या के कोन्या दी नै, हमेशा नू कह्या करदी, ले माँ, चोपड़ के ल्याई सूं, खा ले इसने। लूखी रोटी तो कदे दी भी कोन्या। इसे के माड़े कर दिए मन्ने बेटा तेरे, जो ये दिन दिखाण लाग रही सै। पर इसने भी के कहूँ, जो मन्ने करया है, अपने हाथां अपने पैरां कुल्हाड़ी मारी है, और भुगतनी तो पड़ेगी। अरे मोनू, तू आज कॉलेज में ना जाओ भाई? जाऊंगा, पहला फार्म भरवाऊं, बाबू पीसे लेने थे। फार्म भरा है, किमे करा भी सै? करूँ हूँ जिदे फार्म भरूँ बाबू। मन्ने तो किमे नौकरी लागदा लाग्या तू। एकदम में कौन लाग जाएगा, नू बताइयो। देखिए कितने फार्म भर दिए। पहला तैयारी करनी पड़े, फार्म भरने पड़े, टेस्ट दे के आने पड़े, रिजल्ट की बाट देखनी पड़े, घणा ए काम होवे है। बेरा कोनी भाई किमे टेस्ट सै, थारे के के लफड़े हैं, इतने पीसे ले जाए मेरे पास सारी बार। तो इतनी आज पड़ी है के बाबू नौकरी? इब तू या दुआ कर रहा कि छोरा नौकरी लाग जा, कल यो नौकरी लाग गया ना तो अपना भी घर सुधर जाएगा बाबू। बेटी सोचां तो या ए सां, तो नौकरी नाकरी लाग जा, दुख सुख पाके क्यूकर नौकरी लाग जाए। नो आयो खाली प्लाट पड़्या है, इसमें बना ल्योगी जगह। इब उस दो कमरे में क्यों अपना घर ना है? बात तो सही कहे बेटी। कल ने इसका रिश्ता भी देखना है, नू थोड़ी नहीं घर ना देख के, घर ना देख के करें आजकल है। बढ़िया परिवार हो, उसमें रिश्ता आवे, नू कोना आंदा। या बात भी सही है बेटी, न्यू सै, इसका रिश्ता हो जाएगा ना तो रोटी पोण आली आ जाएगी और मुश्किल कोन माचेगी। ये बेटी तू सही, इतना तो ठीक सै, ये तेरे खातर भी इतने देखना। बात करण लाग रहा है, मैं कित्ते कोना जाऊं, मैं इब आड़े हूं ना। ना बेटी। मैं एक के बर में बस छक ली, भगवान ने जब वो एक ही घर बसाया बसाया उजाड़ दिया मेरा, तो इब मैं क्या आस लगाऊं कि मेरा आगे भी बस जाएगा। बेटी तो। राम राम साहब। राम राम चौधरी साहब। और ठीक सो? हाँ, ठीक सै, आओ बैठो जी। राम राम चाचा। राम राम बेटा, राम राम। ठीक सै बेटा? हाँ, ठीक हूँ चाचा। क्यूकर आणे होए जी? वो बाबू, थम कर लो बात, मैं चाय बना ल्यूँ। ठीक सै बेटी, चाय बना ले। घर परिवार में ठीक सारे? सारे ठीक सै, अपनी सुनाओ। हाँ, बस ठीक है जी, टाइम पास कर रहे हैं। एक बेटे का बाप सां, दुखी सै इस दुनिया में, बेरा है तमने जो भी चल रही है। वो तो मन्ने चौधरी साहब सारा बेरा सै। हाँ। और सुन, मेरा भाई तो था ठीक, और मेरी भाभी का स्वभाव बहुत खराब सै। बहुत खराब के जी, बता नहीं, पहले तो ठीक दिख्या करदी जी। अरे पाछे बेरा कोनी के बिजली पड़गी, बटेऊ गुजरे पाछे तो जमा ए बदल गई जी बात। ये तो देखो जी, किसी का हाथ की बात कोनी है, तो मालिक का हाथ बात सै। चलो, वो तो बन गई, वो मालिक ने करी जी। इब अच्छा, दुख तो इतने बतेरे पड़े थे इसमें। एक बात बतलाण आए थे चौधरी साहब। बताओ जी। न्यू कहा करें, बेटा बेटी किसे घरां खटा कोनी हो, राजा महाराजा कोनी हो। या तो सही जी। हैं? कुछ ना कुछ तो बेरा सै समाज किसा सै, समाज में न्यूए सै, एक दिन दा दूसरा पल्ला लगा दी, न्यू है जी। गुजर जा तो। छोरी तो एक बार ब्याहनी मुश्किल हो जाए है। हाँ। इब दूसरी बणदी सी बणगी जी बात, इब एकदम रिश्ता कड़ै पड़्या है जी। बणदी सी के चौधरी साहब, हम बाबू बेटो दो ए सां, अर म्हारे रोटी पाण वाली समस्या सै मोटी। मैं घरी को तकरार करनी हूँ। बात तो या भी सै। हैं? Our new सै देखी भाली रिश्तेदारी सै चौधरी साहब, आप मन्ने जाणो भी सो। के कहना चाहो आप? कहना नू चाहूँ सूं, करण का हाथ में सुनीता का हाथ दे दो। किसी बात करो हो जी, एक बार उड़ै छोरी दे के पछताया मैं तो। चौधरी साहब, ये मेरा जी पेटा कोन भरे जी उड़ै। चौधरी साहब, कोई कोन पिछताई, न्याल हो जाओगे। सुन, पेटा आपे ही कोन भरे, नू कहा करें, खुट्टा तै बाछड़ू कूद्या करे, ये बट्टी वो छोरा तो बच्या ही कोनी। ये बहू का भी के खोट सै, अर न वो मेला भाई। हाँ, जब चौधरी था, हाँ। जी तो सारी ढाल की मौज थी। हाँ। दबया करदे जी, कोई बोलणिया कोन था। ना तो बटेऊ कदे सांस पाड़्या, अर ना कदे या बोली जी चौधरण। के कोन बोली चौधरी साहब, मैं तो खूब समझा के ना आया करता मेरी भाभी ने, एक नहीं मानी मेरी। मौसा, बात नू है, देख हम दूसर को इस घर में देवां कोनी, एक बारी पहला देके हम पछता रहे हैं, इब दूसर को क्यां में देवांगे? उड़ै दुखी करी, इतना वो करया, जब हम लेण गए, जब म्हारी उल्टी कोन दी बेबे, ठीक है, और फिर बाद में उन्हें फोन कर कर के दुखी करे, के फायदा उड़ै देण का? अर म्हाने तो जमा ही भरोसा कोनी, इतनी है, इतने दिन हमने खुआ दिया ना, तो हम और खुआ देंगे, म्हारे घर आए ठीक है। बेटा किसी बावली बात करे सै, हाथ में पांचों आंगली एक सार कोनी हो। अर मैं तो या सोचूं सूं कि घर की इज्जत घर ही रह जा। आपकी सोच। तेरी बेबे कोई दुख नहीं पावेगी। तो थामने या बात पहला कोन सोची? उस टाइम पर तो ओड़े थी, थारे घर के सारे थी। घर के सारे था, मैं भाभी ने खूब कहा करदो, सुनीता ने पूछ लिया बात सही बेटा, खूब कह के नांदो। ना चौधरी साहब, आपका तो कोई खोट कोनी, फिर बने के आजकल उस घर में चालै लुगाई की सै जी। फिर एक बता बेटा, सिद्धनी यो कुण सै? हम बाबू बेटो दो ही दो सां। दो दो तो है, नीत पलट जाया करे बाद में। भाई, किमे कोन पलटे। अर तू देख लिए बेटा, तू न्यू कहो, मौसा ने हाल कर दिया। निहाल, हमने बेरा, जब रोटी पोण आली चली जा ना, जब सारां के सींग ऊपर नै हो जाया करै। किमे कोनी हो। बेटा, रुक जा एक बार। बात तो चौधरी साहब की ठीक सै। देख, दिक्कत अपनी छोरी में भी आ रही सै, अर दिक्कत इनमें भी आ रही सै। हाँ, दिक्कत। ये बीच देखो, इसा रिश्ता तो कोई मिला कोनी जो अपनी छोरी नै अपना ले। अर न्यू है जी, दोनों कानी बराबर होवांगे ने। दूजबरे तो छोरा सै। हाँ। अर दूजबरे छोरी होगी। अर सुण, देखी भाली रिश्तेदारी सै। अर मेरे नू सै, कोई रोटी पोण का भी आधार कोनी। चौधरी साहब, यो फैसला सै ना, मैं एकला नहीं ले सकूं। ना, ना। मैं अपनी छोरी तै बात करूंगा जी। खूब करो जी। हाँ। हाँ। जे वा मानेगी तो मैं तो खूब राजी हूँ। ना, ठीक सै, सुनीता नै खूब पूछो आराम तै। ठीक सै जी, मैं एक बार भीतर जा आऊँ छोरी धोरै। हाँ। अर बतला ले हूँ। हाँ, बतला ले, खूब बतला ले। ठीक सै जी। ठीक है मौसा, जै मेरी बेबे तैयार होगी ना, तो दुख नहीं पानी चाहिए। भाई, मतलब भी कोनी। मोनू, ये तेरे मौसा आड़े बैठे सै, आज भी कई बात याद राखिए तू। सुणे के? के हो गया? यो काम धंधा तो ना बाद में कर लिए। तो फिर और के करूँ इबे? तो के करे, घर नै संभाल ले। घर संभालण लाग रहा, और कुकर संभाला करना है? बात सुन ले, घर बसाणा है ना तो कै तो मैं रहूंगी, कै तेरी माँ रहूंगी इस घर में, ठीक सै? या किसी बात करे भागवान तू? किसी बात कोनी स्याणा, देख मैं दुखी हो ली। तो तेरी सारी बात मानता आया हूँ मैं। शुरू में तो तू नू बोली, बोले उती भाभी नै काढ दे, मन्नै भाभी कढवा दी। जमीन की कही, मन्नै जमीन नाम करवा ली। ईब तू माँ पै आगी। फिर मन्नै किमे गलत करवाया जमीन नाम करवा के? तो गलत तो कोन करवाया, माँ नै क्यों काढै है? वा बुड्ढी है ना, मन्नै फूटी आंख कोन सुहांदी, ठीक सै? क्यों कोन सुहांदी? क्यों कोन सुहांदी? सुहाण आली बात तो या है, माँ है ना, मन्नै फोन पर बात करदी सुणे थी, ठीक सै? बेरा के बात करे थी? के करे थी? के करे थी? ये किल्ले नाम करवाए ना, ये उल्टे तरवाण की कहो थी। किल्ले उल्टे तरवाण की? हाँ। किल्ले कुकर उल्टे तरवाओ? तेरा ध्यान रहो, जद तो किमे ध्यान करे तू घर कानी, ठीक सै? इब भी समझ जा। अच्छा। इस बुढ़िया नै काढ दे घर तै, अपणा नाम रह जाएगा सब किमे। ये उल्टी चाल खेलै है माँ। मन्नै कोन बेरा किसी चाल खेलै है, मन्नै जो बात थी ना वा बता दी, इब आगे थाम देख ल्यो। तू टेंशन ना लेवे, यो काम होण कोन द्यां, चाहे माँ बाहर काढणी पड़ जियो। काढ दे तो टाइम रहो इतना इतना है, ठीक सै, या बाद में सर पर चढ़ जाएगी अपने। चलो ठीक है, तू रोटी राटी बना ले, इतना मैं थोड़ा काम कर दूं, फिर रोटी बन रही है, खा ल्यो। ठीक सै। के हो गया बेटा? के चाह माँ तू? के, मन्नै के कर दिया? के कर दिया? देख कितनी भोली बनन लाग रही है। तो बेटा, मन्नै किसी बात का बेरा ही कोन्या। मन्नै बेरा सारी बातां, तन्नै कोन बेरा। पहला तो वा जमीन मेरे नाम करवा दी। अरे इब के चाह तू? तेरे भतीजा करवा दूं। भतीजा का? हाँ, कोनी होण दूं यो काम है। बावळा हो रह्या सै के? जिब मन्नै जमीन जायदाद सारा किमे तेरे नाम करवा ही दिया, इब थारी मर्जी सै। आगे तम मेरे तै दो रोटी द्यो ना द्यो ना, किसे का नाम किमे कोन्या करवाती। देख के भोली बनन लाग रही है। है, ठीक सै। अरे तू मन्नै ऐसा कर के दिया, किसने कान भर दिए? इसी भी माँ होया करेगी माँ। तो बेटा, तेरा कोई गलतफहमी होई सै, मन्नै इसा किमे कोनी करया। अरे कौन सा भतीजा? हो रही है गलतफहमी। नू कर, चप्पल पा रही है। कान लिकड़ जा उरे तै। मेरे पे इल्जाम लगाओ के तू कान भर दिए हैं? मन्नै तेरा नाम भी लिया सै? मैं गलत कोन सी कहूँ, ठीक सै? मन्नै सारी बात सुन ली तेरी। अरे तारा हो के रह्या सै, मन्नै नू बता दे। थारी जो चालबाजी है ना माँ, वा कामयाब कोनी होवे। किल्ले मेरे नाम है अर मेरे रहंगे। अरे तो इसा किमे होंदा तो मैं थारा नाम करवांदी क्यों? पहले मन्नै नू बताओ ना तम। हाँ चल, या तो बेगानी जाई सै, इस हाल तो समझ में आवा है। अरे तू तो मेरा अपना बेटा है, अपना खून सै, तू भी नू करेगा मेरे गेली? हो रहा खून, चप्पल पार तू। के करन लाग रहा तू? चप्पल पार ले। बेटा। अर लिकड़ जा आड़े तै। कड़े जाऊंगी मैं? लिकड़ जा आड़े तै तू। बेटा, के करन लाग रहा सै? कित जाऊंगी मैं? कित्ते जा? वृद्धाश्रम बहुत खुल रहे हैं, उड़ै रह लिए। आड़े तेरी कोई जगह कोनी माँ। बेटा, थोड़ा बहुत तो सोच ले। बेटी, तेरा आगे हाथ जोड़ू सूं, तेरे पैर पकड़ू सूं। मेरा आगे हाथ जोड़ने की जरूरत कोनी सै, लिकड़ जा इस घर तै। देख, मेरे बेटे तै मन्नै दूर ना करे ना, तमने तो मेरे तै क्या इतनी किरकिर ना करा। मेरा क्या कोनी छोटी। बेटा। इब इस घर में बड़ने की जरूरत कोनी है, ठीक सै? बेटी, क्यों मेरे छोरे तै दूर करन लाग रही सै तू? एक तो भगवान ने पहला ही खोस लिया था, इस दूसरे तै तो दूर ना करे मन्नै। कित जाऊंगी मैं? तू आड़े खड़ी खड़ी ना रो, बाहर ना के माँ। चल दे आड़े तै। घर की में इज्जत है उरे, इज्जत ना उछाले, चलती बण आड़े तै। अरे बेटा, वो दिन भूल गया के तू, जिब 9 महीने इस कोख में रख्या, पाल पोस के और जोड़ करे। हाँ, भूल रहे ना, कुआड़ ला दे। में सब रखे हैं, तू तेरा काम कर ले जा। क्यों माथा मारे, कुआड़ मार दे। आने की जरूरत कोनी है दोबारा। हे भगवान, ऐसा कर के दिया था मन्नै। जो ये दिन दिखाण लाग रहे सै। कित जांगी मैं इब? कौण से कुएं में जाके मरूं? मरण आली बात तो ठीक ए सै, इब रह भी के गया? जो बहू तेरी थी, उसकी तो तन्ने कदे कदर करी कोन्या। अरे हमेशा ताने मारे, जिन तै अपना समझा, वो पराए निकल गए। इब तो मरण सिवा कोई राह कोन्या। इतने दुख तकलीफ देखण तै, बेइज्जती करवाण तै तो अच्छा है कोई कुआ जोहड़ देख के मर ही जाऊं। चलो, बाबू ने बता ए चालां। चल, बताओ तुम। बाबू। हाँ बेटा। हम मार्केट में जावां थे। हाँ, जा आओ भाई। और करके नहीं वाड़ा। काकी। माँ। ए काकी, कित जा है? कित जाऊं थी बेटा, कित जगह सै मन्ने। के बात होई? के बात होगी? न्यू क्यूकर रोवै तू? जिसे कर्म करे थे, वो भोगणे तो थे ही। ले कर्मां फल तो आगे आवे सै। बाबू, रुक जा ना, तू भी सुनाण लग गया। के सुनाण लग गया? पहले रोण लाग रही है, अर तन्ने बेरा नहीं कितनी कास रह घर में। रोण आला काम कर राख्या बेटा ने, पूछ ले आपके हाथी। ना बेटा। अपणे पैरां में आप कुहाड़ी मार राखी। ना रोकै तेरे बाबू ने, सही कहवै सै। जिसा काम करे हैं, आगे तो आणा ही थे मेरे। तो काकी, मैं भी तेरा बेटा हूँ, कम तै कम मेरे तै भी तो बता सके है। बेटा, कौन सा मुंह तै बताऊं अर किस ढाल बताऊं मैं कि जिस औलाद खातर मन्ने यो सब किमे करया, उसी औलाद ने आज धक्के मार के काढ दी। धक्के मार के काढ दी? माँ, के कहण लाग रहे हो तुम? बेटा, जो तू सुणै है ना, वो ही कहण लाग रही सूं। अर सही कहूँ हूँ। अरे, बेरा कोन्या उस बहू ने उसतै के सिखाया, तो नू बोल्या, "ये जमीन जायदाद का तू नू सोचै ना, भतीजा के नाम करवा दूंगी।" अरे, मन्ने तो किसे बात का बेरा भी कोन्या। अर नू बोली, "उरे तै चली जा, इस घर में तेरी कोई जगह कोन्या।" नू कह्या करें, आपके लागै जित बेरा पाटै सै, इस बहू सेती थोड़ी तिगली राख्या करती तू। बाबू, बस। न्यू कह रहा, दूसरां लागै भीत में, आपके लागै हीक में, आ तेरे हीक में लागी सै। ठीक है सै देवर। माँ। मन्ने इसकी कदे भी कदर कोन्या करी नै, या आगे पाछे हांडती रह्या करती मेरे, अर मैं निर्भाग, इसने हमेशा ताने मारती रही, कदे भी इसकी ना सुणी। माँ, एक बात कह्या करें नी कि सांप के जाए पाछे चाहे बेशक उसकी लीक ने पीटे जाओ, फिर कोई फायदा कोनी होंदा। देख, मैं उस दिन कहा करदी ना माँ, अक मन्ने इस घर में रहण दे, रहण दे, मन्ने ना जाण दे इस घर तै। अरे देख ले, जो तू अपणी मानै थी ना, जो सब कुछ नाम करवा दिया, क्योंकि उन्हें जमीन तै प्यार था, आप तै प्यार ना था, ना उन्हें मेरी जरूरत थी। इब देख ले, उनकी जरूरत पूरी होगी तो थारे धक्के मार के काढ दी। ठीक है सै बेटा, आज के टाइम में माँ बाप कोई बड्डा कोन्या, सब तै बड्डा रुपया पैसा हो रहा है। अर वा चीज उनने दिखा दी। अरे सारा किमे नाम तो कर दिया था मन्ने उनके, एक कूणे में पड़ी रहती, दो रोटी दे देंदे, और तो कुछ कोनी मांग्या। क्यों पड़ी रहोगी कूणे में? मैं रही रे। देख, आज भी मैं तेरी बहू हूँ और उस दिन भी तेरी बहू थी। देख, उनने धक्के मार के काढ दी ना, कोई बात कोनी, मैं राखूंगी अपनी माँ ने। ना बेटा, ना, ठीक है बेटा, सही सै। दो रोटी वो खा म्हारे धोरे। ना बेटा। अरे बहू का सहारो हो जाएगो। तेरे तै नजर मिलाण जोगी कोन्या मैं, जो मन्ने तेरे गेली करया है, और फिर भी तू इतना कुछ सोचे मेरे बारे। माँ, तेरे बालक हाँ, ठीक है, अगर म्हारे तै गलती हो जांदी तो थम माफ ना करो यार। माँ, मेरे मन में इसा कोई भी मतलब मैल कोना, ठीक है, मेरी माँ ने मैं काढ दी घर तै, कोई दिक्कत कोना। बेटा। अगर थम ना काढते तो मैं घर थोड़ी ना बसांदी। देख, मैं भी उड़े धक्के खाई जांदी रे, मेरे भी आज धक्के लागणे थे उड़े। मन्ने तो छोटा ने छोड़ के मर गई थी मेरी माँ। अर थाम आ जाओगे ना, तो बस मैं न्यू ए सोचूं, मेरी माँ है घर में बस। पूरा परिवार हो जाएगा माँ। बस बेटा। अर आंगलियां तो नू दूर कोनी आया करें, हम तेरे तै आज भी दूर कोनी। चलो मार्केट में ना, फिर चलांगे। चल, मैं माँ खातर चाय पानी बना दूं। हाँ, चाय भाई, रोटी राटी खुआ। बेटा, चल माँ। पहला अपनी इस निर्भाग माँ ने माफ तो कर दे जो तेरे गेली देख माँ, आज के बाद मैं निर्भाग माँ नहीं कह देगी, मेरी सासू जिसी कोई भी कोना। ठीक है, गलती हो जाया करे माँ, कोई बात कोनी। अर वो थारे तै कोना हुई गलती, क्योंकि थारे पे या गलती करवाई गई। करवाई गई, सही बात है। क्योंकि मन्ने बेरा था कि जो वा छोटली आई ना, उस दिन तै अपना घर बिगड़या है। उसने आले सुक्के लगाए हैं, जमीन नाम करवाणे हैं। बेटा। कि घर अपना नाम करवाणा है। उसने तो सिखा दी, पर मैं के बालक थोड़ी थी, खाई खेली थी, मन्ने तो समझना चाहिए था। काकी, उनकी करी उनके आगे होगी, यो गाम राम है, नू नाम करवा ले, नू थोड़ी हो जाएंगी, सारी चीज सही होंगी। माँ, वो कहा करें, रुपया तो फिर भी बन जाएगा, आदमियां की कमी नहीं होनी चाहिए। आदमी कित तै लियावां, आदमी कोई मोल थोड़ी मिला है। सही कह बेटा। चल। चलो। चल काकी। चलो बाबू, चाय पानी बनावांगे, पी लेंगे। पानी बनाओ, और रोटी बना दी भाई। ठीक सै बाबू। ये कुइयां की भूखी हांडै।